आज हम एगो अइसन सरकारी अस्पताल में बानी जहाँ सिर्फ 2 रुपए में पर्ची बनेला। कई गो जाँच फ्री होला आ सफाई देख के तो हमरा यकीन ना होत रहल कि हमनी के एगो गाँव के अस्पताल बा। लोग कहेला कि सरकारी अस्पताल में कुछ ना होला, लेकिन एजा हम खुद अपना आँखी से देख रहल बानी। इ सब देख के राउर सोच बदल सकता। पूरा सच और पूरा सिस्टम समझे खातिर वीडियो के अंत तक देखी, काहे के कि इ वीडियो आधा अधूरा देखेम तो पूरा समझ में ना आई, ठीक नु। तो सबसे पहले चली हम रउआ के इ हॉस्पिटल के बारे में सब चीज़ देखाएम बारी बारी आ सब चीज़ धीरे धीरे बताएब। ओकरा से पहले इ वीडियो में रउआ बनल रही, लास्ट तक देखी और वीडियो अच्छा लगे तो लाइक करके जरूर वीडियो के शेयर कर दिए और फॉलो नहीं कैले भोजपुरी लेख के तो फॉलो जरूर कर ली, ठीक बा। चलिए बाबा से पहले बात कल जाओ कि यहाँ के आइल बनी नौतन के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में केंगा से केंगा का इलाज होता। बाबा रउआ बातें पहले, राउर घर कहाँ पड़ी? ठाकुर रामपुर। तो रउआ एजा कौन चीज के इलाज करावे खातिर आइल बनी? हाँ? अच्छा, कुत्ता काट दिला बा तो इलाज भइल? अच्छा, पर्ची लागल है? पर्ची कहाँ बा? कै रुपया लागल आधार कार्ड में, मतलब पर्ची लगवानी आता? सारा चीज़ व्यवस्था बा एजा? पहले आइल बनी। अच्छा चलिए ठीक बाटे। तो ये देख सकते हैं रउआ लोग कि बहुत सारे लोग जो बा आसपास के सभी लोग इलाज के खातिर आवता। बहुत अच्छा व्यवस्था बा। कुछ और भी चीज़ हम रउआ लोग के दिखा देते बानी, ठीक ना। आने से भाई लोग भी आ रहा, बहुत सारे लोग जो बा आ रहा बा, ठीक ना। हम बाद में रउआ लोग के दिखाए। एकरा से पहले जौन हम ओपीडी में जाता नहीं इलाज करवा, पापा के बुला के लेल बनी, तो वहाँ के चलते नहीं पहले हम पर्ची लगवा देवे, ठीक। ओकरा बाद आगे वीडियो में रउआ लोग के दिखाए। जैसे ही रउआ अस्पताल के अंदर है जा गेट से एंट्री करे तो रउआ सबसे पहले एगो काउंटर दिखी, जहाँ पर रउआ डिजिटल पंजीकरण काउंटर रउआ देखे के मिल जाई। एजा अपन आधार कार्ड दे के मात्र 2 रुपये में पहले रजिस्ट्रेशन कराम, यानी अपन पहले पर्ची लगवाए, ठीक नु। पर्ची लगवावला के बाद रउआ कौन बीमारी बा, का दिक्कत बा, सबसे पहले रउआ से पूछल जाई, ठीक नु। पर्ची बन जाई, ओकरा बाद से रउआ ओपीडी में जाएम, जाना के हिसाब से रउआ दवाई है सीढ़ी जोन बा तो ऊपर जाला, ऊपर भी इलाज बावे, ऊपर जांच होला, ऊपर फ्री में सब चीज़ एक्सरे बा, खांसी वगैरह के सारा चीज़ जांच होला कफ के। अब जैसे ही रउआ पर्ची लगवा ले, अब पर्ची लगवाला के बाद रउआ एजा से अंदर आए तो रउआ देखे के में मिल जाई। पहले एक जगह पर्ची बनवा के आएम तो सबसे पहले रउआ एजा अंदर जाए पड़ी, जहाँ से एगो दोसर के उ जे डॉक्टर बा और रउआ से पूछी कि का भइल बा, कितना वजन बा, ठीक न। तो सारा चीज़ डिटेल बनाई। ओकरा बाद से रउआ जैसे ही रजिस्ट्रेशन करा के काउंटर पाइल रहनी तो उ का करी कि अब पर्ची बनाई डॉक्टर। अब पर्ची बनावला के बाद से रउआ के ओपीडी में भेजी डॉक्टर के पास, ठीक न। ओकरा से पहले रउआ के हम दिखा देते कुछ सामान्य चीज़ रउआ के, जौन कि रउआ हॉस्पिटल के अंदर आए तो कुछ देखे के मिली, ठीक न। अब जल्दी जल्दी दवाई करा के डॉक्टर साहब से देखा के हमनी के जल्दी जल्दी दवाई ले लेनी है जा, काहे से कि वजह इतना शोरगुल होत रहला कि बाप रे बाप रहल ना जात रहला। तो सब दवाई वही लेके हमनी के जल्दी से ऊपर आनी जा, चेकअप करावे खातिर, जांच करावे खातिर ऊपर एक्सरे और खांसी उसी के जांच करावे खातिर। तो एगो गार्ड साहब बेटा गनी, उनसे से बात कर लिए, ठीक नु। जांच कहाँ होता है सर? ऊपर क्या खांसी का जांच करवाना है? एक्सरे है क्या? हाँ मेरा है, एक पापा का है। तो इनका एक्सरे है, दोनों में एक्सरे है। जैसे ब्लड शुगर भी है, हाँ उसमें चले जाइए। आगे वाले में ब्लड शुगर जांच कराने के लिए पापा का कहाँ जांच होगा? ब्लड शुगर वाला है ना, हाँ उसमें चले जाइए। आगे एक्सरे वाला, दोनों में एक्सरा तो इसमें भी है। हाँ एक्सरा इसमें होगा और ब्लड शुगर वाला उसमें होगा। अच्छा ठीक है। सैंपल कलेक्शन, चलिए अब सैंपल कलेक्शन में अपन जौन खांसी के सैंपल रहा वो दिया गई और एक्सरे के भी जांच हो गई, जौन की रिपोर्ट 3 दिन बाद मिली। तो सोचने रहो काहे ना शेयर करा दी। देख लिया व्हील चेयर पर एक भाई साहब भाई जौन व्हील चेयर से ले जाए लिए वाला रास्ता बा, ये हॉस्पिटल के जस्ट दाहिने साइड में बनल बा, ठीक न।
तो ये सब रउआ देख ली कि जौन की बहुत ही अच्छा बा। और साइड में देखिए न हॉस्पिटल के बगल में जल से लबालब भरल बा, ठीक न। बारिश के बाद के सीन बा, बहुत ही अच्छा भी लगता देखे में। जंगला के ओर से वो बगल यानी कुछ दीवाल वगैरह बनता जौन सरकार पैसा खर्चा वर्चा करता। कुछ दीवाल यानी बाउंड्री जौन बा की बनल बा है साइड में, और है कुछ बाकी भी बा। और जैसे ही हम रिपोर्ट देखा के 3 दिन बाद हॉस्पिटल में आइल बनी, मतलब सारा चीज़ सैंपल पर दे के, तो एगो दवा मिलल बा जौन हॉस्पिटल से ई कुला उला करे के दिहल बा। माउथ वाश ऐसे मुँह धोए के कुला उला करके, जैसे कि दांत में कोनो बीमारी वगैरह होखे तो ऐसे इन्फेक्शन वगैरह सब ठीक हो सकेला, या चाहे खांसी उसी में भी यूज आ सकेला, ठीक नु। तो रउआ सबसे हम ये उम्मीद करम कि रउआ के वीडियो अच्छा लागल हुई, ठीक नु। लास्ट में रिपोर्ट देख ली पहले। चलिए आप लोग को हम दिखा देते हैं रिपोर्ट। इसके अंदर रिपोर्ट एक्सरे का मिला हुआ है, ये देखिए एक्सरे का रिपोर्ट है। और एक खांसी बलगम का चेक भी हुआ था, उसका भी टेस्ट जांच हुआ था, ये उसमें दिया गया है। इसमें निगेटिव है, ठीक है। यहाँ जांच लिखा है, अगर पॉजिटिव रहता तो रिकॉर्ड में आ जाता। मैंने इससे बात भी किया तो उन्होंने ऐसा बताया कि निगेटिव है, इसलिए मैं आप लोग को उसका रिपोर्ट नहीं दे रहा हूँ, ठीक है। अगर रहता पॉजिटिव तो उसका रिपोर्ट पॉजिटिव के आधार पर वो पर्ची मिल जाता। तो इस तरह से रिपोर्ट भी मिल जाता है, यहाँ पर देख लीजिए आप लोग। तो उम्मीद बा कि रउआ सबके ई वीडियो अच्छा लागल होई। अगर अच्छा लागल होई तो अपना दिल से अगर केहू के मदद करे के चाहतनी तो वीडियो के शेयर करी, काहे से कि ई वीडियो के माध्यम से अगर केहू के पता चली तो वो अपन फ्री में इलाज एजा करा सकता। जे भी गरीब भाई बंधु बा ओकर एजा सहायता हो जाए। हाई कुछ दृश्य बा जौन रउआ के हम लास्ट में शेयर करतनी, जौन की सबसे ऊपर वाला फ्लोर के ह। एमे कुछ ऑपरेशन वगैरह सबके ई सब यार्ड बनता, जेमे मान ली कि ऑपरेशन थिएटर होके, अच्छा इमरजेंसी वार्ड खातिर एमे बेडरूम वगैरह सारा चीज़ व्यवस्था बनता, ठीक बा। ई सब रहल हमरा ई हॉस्पिटल के जर्नी के साथ रहुआ वीडियो में बनल रहनी, ओकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। लेकिन वीडियो के लाइक करके कमेंट एगो प्यारा से जरूर करी कि रहुआ ई वीडियो कहाँ से देखतानी, ठीक बा। चली, धन्यवाद।